थिए असांजो तमामु घणो नाणो ख़र्चु थिए थो उन्हनि बीमारियुनि ते। उन खां सवाइ असांजो टाइम बि वञे थो। टाइम नाणो आहे। इहा अफ़सोस जी ॻाल्हि आहे जो असां टाइम जो अदराक न करे सघिया आहियूं, असां टाइम जो ख़्यालु न रखी सघिया आहियूं। ऐं हालांकि टाइम जी अहमियत जो अंदाज़ो इन ॻाल्हि मां लॻायो त अलाह साईं वक़्त जो कसम खयो आहे, वलसर इनल इंसान, कसम आहे ज़माने जो लफ़ी ख़ुसरन, इंसानु खसारे में आहे। यानी त कसम आहे ज़माने जो माना टाइम जो, वक़्त जो। जेकॾहिं तव्हां वक़्त जो अहसासु नथा धारियो, जीअं लतीफ़ साईं जी हिकिड़ी सिट आहे सुर सुहिणी में, उहा सिट तमामु अहम अथव, उनखे ज़हन में रखी छॾियो। उनखे मूं बि आऊं बि अची ॾाढ़ी में अची मूं पोइ सम्झो आहे, ऐं नंढा हुआसीं त उनखे सम्झ में न ईंदो हो त इन जो मक़सदु छा आहे। उहा सिट अथव त घड़ो भॻो त घोरियो, भॼे ताम घड़ी, घड़ी यानी वक़्तु। हाणे इन ॻाल्हि ते थोरो ध्यानु ॾिजो त जॾहिं सोणी वञे थी दरिया में लहे थी, उन राति उनखे ख़बर आहे कचो घड़ो आहे, इहा बि उनखे ख़बर आहे। उन खां पोइ 29 जी राति आहे, चंडु उभरंदो ई कोन, ऊंदाही आहे, कारो कारोबार आहे, ककर आहिनि आसमान ते, दरिया में तमामु घणे में घणो पाणी आहे। सभई शयूं सोणी खे मारण जे लाइ तयारु आहिनि, पर सोणी जे लाइ हिकिड़ी शइ हुई त मेहार सां जेको मूं घड़ी रखी आहे मिलण वारी, वक़्तु जेको रखियो आहे न, उहो आऊं पोइ न मिलियसि ऐं ज़िंदह रहां त पोइ मुंहिंजी ज़िंदगी जो को मक़सदु कोन्हे। हुन घड़ी ऐं वचन खे क़ाइमु रखणु चाहियो, ज़िंदगी खे हुन एतिरी अहमियत न ॾिनी। सोणी जो नालो इन करे अॼु ॾींहं ताईं लेखिजे पियो। ऐं असां जेकॾहिं वक़्त जो अहसासु नथा धारियूं, असां इन्हनि ॻाल्हियुनि खे जेकॾहिं नथा सम्झूं, असां ही दोस्त, ही डॉक्टर, ही पंहिंजो टाइम सीड़ाए आया आहिनि, हिननि ज़रूरु तव्हांखे इहे ॻाल्हियूं सम्झायूं हूंदियूं, उन्हनि ते असीं ध्यानु नथा ॾियूं त छा थींदो, इहा बीमारी असां मां वेंदी ई कान। हिन खे हिकिड़ी समाजी बीमारी, हिकिड़ी सोशल बीमारी चवंदा आहिनि। विचड़ंदड़ बीमारी आहे अहिड़े क़िस्म जी जंहिं मां तव्हांजी जान छुटणी कोन्हे जेकॾहिं तव्हां इन्हनि ॻाल्हियुनि ते अमल कयो ऐं दवाऊं बि इस्तेमालु कयो। पर उन सां गॾोगॾु जेके बचाव जूं तदबीरूं डॉक्टर साहिबान तव्हांखे ॿुधायूं आहिनि, उन्हनि ते अमल ज़रूरु कयो। जेके हिननि सफ़ाई जे हवाले सां कयूं हूंदियूं, कपिड़नि जे, लटनि जे, तव्हांजे हंधनि जे, ॿियनि जे, पंहिंजा हिक ॿिए सां वेझाई जे, उहे सभई जेके शयूं आहिनि, तव्हांजा तालुकात, उन्हनि सभिनी ते ॻाल्हि ॿोल थी हूंदी। जेकॾहिं उन्हनि ते तव्हां अमल न कयो त तव्हां पक सम्झो इहा बीमारी तव्हांखे सालनि जा साल हलंदी, तव्हांखे निंड कोन ईंदी, तव्हां पंहिंजा चॾा पिया खनी ईंदव, तव्हांखे टाइम ई न हूंदो, तव्हांखे टाइम ई न हूंदो। ऐं कॾहिं कॾहिं माण्हू इन हालत ताईं वीचारा बदहवास थी था वञनि, जागी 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 खनी खनी, छाकाणि जो राति जो वधीक ख़ारिश थी थिए, ॾींहं जे बनिस्बत राति जो तव्हांखे वधीक तकलीफ़, ऐं उहो राति निंड जो टाइम आहे। ऐं निंड जे टाइम ते जेकॾहिं तव्हां खनण में, त पोइ तव्हां कीअं तव्हां पंहिंजो उहो आराम कंदव, कीअं तव्हां मफ़लूज थी वेंदव। त इन शइ खां बचो, उन पंहिंजी सफ़ाई जो ख़्यालु कयो। हिकिड़ी शइ त इहा थी स्केबीज़ जे हवाले सां इहा बीमारी। उन खां सवाइ तव्हांखे ॿुधायां त तव्हां वटि टुका लॻंदा आहिनि, केरु हणणु ईंदो आहे या तव्हां वठी वेंदा आहियो? तव्हां मां केरु ॿुधाईंदो हिकिड़ो बि त कुल घणनि बीमारियुनि खां बचाव जा टुका आहिनि? न, तव्हां मां अशरफ जो, तव्हां ॿुधायो, उहो ॿियो ॿुधाए। न न, मूं नंबर चयो आहे, तादाद ॿुधायो। जेको लिटरेचर टुके ते लिखियल आहे, हा, हाणे शायदि माना हिननि खे ख़बर न आहे, तव्हां हिननि सां शामिल शुरू खे छॾियो न, हाणे जी ॻाल्हि आहे न, पाण ॾिसो अपडेटेड कोन आहियूं। माना इन जो मतिलबु आहे त असांजो ॿारनि सां केतिरो इंट्रस्ट आहे, इन मां अंदाज़ो थो लॻे। असां जेकॾहिं पीउ आहियूं ॿार नंढड़े जा, त असांखे अंदाज़ो हुजणु खपे त घणा टुका हुजनि। असीं ॾाढा आहियूं, असांखे उन हैसियत में ख़बर हुजणु खपे। जॾहिं तव्हांखे ख़बर ई कान्हे त तव्हां टुके जो अहसासु कहिड़ो हूंदो। इन करे ॿार रहियल हूंदा। मूंखे इहो अंदाज़ो थो लॻे, तव्हां भली घणी केतिरा पढ़ियल हुजो, पर तव्हां मां को बि माण्हू इहो नथो ॿुधाए त टुका केतिरा आहिनि। त पोइ ऐं टुका नऊं था लॻनि, नवनि बीमारियुनि खां, ऐं हाणे ॾहों हुन में शामिलु कयो पियो थो वञे, या थी वियो आहे। ठीकु आहे, उहो अञा हाणे थो थिए, अञा जनवरी में आहे, माना अञा शामिलु न, 9 हेसि ताईं आहिनि, त उहो ऐं 10 शामिलु थियण वारो आहे। ठीकु आहे। उन खां पोइ ऐं 80% जेको ॿारनि में दस्तनि जी बीमारी जेका थिए थी, उहा रोटा वायरस जे करे आहे।
ऐं असां उनखे हणंदा आहियूं ज़ाइना सिर्फ़ु, हालांकि हू वायरस आहे, हुन ते कुझु बि कोन्ह थींदो, असां ख़र्च था कयूं उन ते, असां अलाए छा छा ख़र्च, हुनजे चवण ते असां सुयूं हणायूं ॿार खे, जेको आहे सो हुनजी ज़िंदगी ज़हर करे था छॾियूं, पर जेको आहे सो टुका कोन्ह था हणायूं, टुको। ऐं हू इलाज जे लाइ असां कराची ताईं वञूं, लखा रुपया जेकॾहिं बीमार थी पवे त असां TB मेनेजाइट्स जंहिंखे गर्दन टोड़ था चऊं, उनजे लाइ कराची हलिया वेंदासीं, पोइ ख़र्चु कंदासीं, पोइ ग़रीब हुजूं या कुझु बि हुजूं, अलो तलो विकिणी हलिया वेंदासीं, पर TB जे टुके खां, इन गर्दन टोड़ खां बचे, उहो टुको मुफ़्त में थो लॻे, असां न, छाकाणि हिते कोन आयो आहे, शहर में असीं छो न वञी हणायूं, या हिकिड़े ॾींहुं असांखे टुको न लॻो आहे, इन करे हाणे सुभाणे असीं छो हणायूं। अड़े बाबा, न लॻो आहे, नुक़सानु कंहिंखे आहे, न लॻंदो त उहो छा थींदो, सुभाणे जे करे हुनखे गर्दन टोड़ ख़ुदा न ख़ास्ता थी वई त पोइ तूं छा कंदे उनखे, ऐं केतिरो तूं ख़र्चु कंदे, ऐं केतिरो तुंहिंजो टाइम वेंदो, उहो तुंहिंजे अंदाज़ में कोन्हे। त इन्हनि शयुनि खे असांखे ज़हन में रखणु खपे। साॻिए नमूने सां तव्हांखे कारी साई जेका हींअर, कारी साई, तव्हांखे अंदाज़ो आहे कारी साई छा मां थी थिए, को पतो आहे? कारी साई जेको आमतौर सां ॿुधायो पाणी विझे, हा ॾिसो न, ऐं हालांकि पाण क़ुरान खणी वेंदुसि पाणी जे करे कोन्हे, ठीकु आहे, ठीकु आहे न, पाणी जे करे कोन्ह अथव, इहो ई असांखे, तव्हां पढ़िया लिखिया आहियो, माना तव्हांखे इहो अंदाज़ो न आहे असांजो सिर किथां पियो वढिजे, असांखे पतो ई कोन्हे, असांखे आउं तव्हांखे ॿुधायां त इहो घणो करे माना कुझु हिकु हथु ॿियो बि ज़रियो आहे, पर सभिनी खां वधि में वधि ज़रियो अथव कंहिं माण्हू जो, बीमार माण्हू जो रत कंहिं नमूने सां ॿिए सिहतमंद माण्हू जे रत सां मिले, उन मां इहा बीमारी थींदी अथव, कारी साई, न के पाणी मां, न के खाधे मां, इहो ज़हन में रखी छॾियो। डॉक्टर्स जेके क्वेक्स प्रैक्टिस कनि था, मतिलबु उहा आहे त रत न, आहे त रत न, सो ॿुधो ॻाल्हि खे, ऐं सॼी ॻाल्हि कंदुसि त उहो कीअं थो थिए, त घणो तणो रत जे करे आहे, ठीकु आहे। हिकु अधु ॿी शइ आहे जेका पाण खां को कॾहिं ईअं कंहिंजो परायो लोड़ो लताड़ियोसीं कि बीमार सीमार हेठि मथे थियो, पर हू घणो जेको आहे रत आहे। हाणे रत कीअं थो हिकिड़े खां ॿिए ताईं वञे, तव्हां असांखे दादा सुई जी हेर ॻाढ़ी पीली सुई मुड़ुसि ऐं ॿाहूं टारो, अञा किथे अञा जे रिएक्शन थिएसि त किरी पए, पोइ हणोसि तिरियूं हणोसि, बोतलूं हणोसि, डॉक्टर पैसा कमाया, असीं ॿाहूं टारो कराए 3 ॾींहं कमु करण खां सवाइ अची वेही रहियासीं, ऐं वरी ओड़ा जा ओड़ा। तव्हांखे जेका सुई लॻे थी, तव्हां अंदाज़ो लॻायो, उहा जेकॾहिं अहिड़ी सुठी ऐं महांगी हुजे त पोइ डॉक्टर 100 रुपए में हणे छा, तव्हांखे या 150 या 200 में हणे छा, तव्हांखे जेकॾहिं हेतिरी जेका पर्ची लिखियो थो ॾिए उहा वञी वठो, हिन जो मतिलबु आहे त हुनजी सुई में त कुझु ई कोन्हे। सुई जो मतिलबु अथव इमरजेंसी, जॾहिं तव्हां इमरजेंसी में आहियो तव्हांखे सुई लॻे। इमरजेंसी तव्हांजी कॾहिं आहे, जॾहिं तव्हां जेको आहे बीमार आहियो, तव्हां बेहोश आहियो, हाणे तव्हां दवा वठी नथा सघो, उन सूरत हाल में तव्हांखे ज़ाहिर सुई लॻे। तव्हांखे टेस्ट कराइणी आहे, ज़ाहिर सुई लॻे, रत निकिरे। तव्हांखे शदीद सूर आहे, माण्हू मरण जहिड़ो आहे, मरे थो, ज़ाहिर हुनखे सुई लॻे। का अहिड़ी इमरजेंसी आहे तॾहिं सुई लॻे, न त सुई हणण जो को तसवुर ई कोन्हे, ऐं न हणाइणु खपे, तव्हांखे लॻराइणी न खपे सुई, जेको तव्हां हरू भरू वञी, जेकॾहिं तव्हांखे हू डॉक्टर तव्हां खां इन लाइ थो वठे त तव्हां हू ॾींदो ई कोन। मूं पाण बि क्लिनिक हलाए ॾिठी, उहो आख़िर में चवंदो हीउ चरियो आहे, हिन सुई कोन आई आहे, लिखी ॾिनो अथसि, हाणे हिन खां कहिड़ो इलाजु करायां, नेठि मूंखे इस्पताल बंदि करणी पई, मूंखे ख़बर हुई त हिननि माण्हुनि सां आऊं नथो पुॼी सघां इन नमूने सां, तंहिंजे करे मूं इस्पताल बंदि करे छॾी, मूं सुई मूंखे न हुई हणणी ईअं, जॾहिं ज़रूरत आहे तॾहिं हणायो, हू न हणायो। पर जेकॾहिं तव्हां सम्झो था ज़रूरी आहे त पाण हिकिड़ी साफ़ सुई वठी वञी डॉक्टर साहिब खे ॾियो, चओ हीउ वठो, न त चओ बाबा हीअ फी जेका वठी थो उहा वठि, असांखे दवा लिखी ॾे, सवलो चेक कर, महिरबानी थींदी डॉक्टर साहिबु, असांखे सवलो चेक करे दवा लिखी ॾे ऐं सुई खे छॾे, तोखे ॾियूं था तुंहिंजी जेका फी आहे। त इहा शइ ज़हन में रखो। हिकिड़ो इहे सुयूं, ॿिया ॾाठ कढण वारा, इहो रस्तनि तां वञो कढरायूं, हे खणियो अंबूरियूं वेठा आहिनि, उन्हनि जो साफ़ कोन्हे। ॿियो पाण वार लहाराइण लाइ हजम वटि था वञूं, पाण पैसा ॾेई बीमारी वठी था अचूं। हिकु अस्तरो हिकिड़े ते हलियो, ओढ़ो वरी ॿिए ते हलियो, आऊं बीमार आहियां त वरी साईं ते वियो त अबा ईअं थी वियो, हल मुंहिंजा साईं हितां होॾां, इहो मूंखां पोइ इहा मुंतकिली थींदी थी रहे।
असीं पैसा ॾियूं था, असांखे हक़ उन हजम खां पुछूं त हीअ असांखे ॾस जेके औज़ार तूं इस्तेमालु थो करी उहे साफ़ आहिनि या न आहिनि, तव्हांखे नज़र नथा अचनि, चओ माशाला ॿ रुपया मथे ॾेई कंहिं ॿिए खां तव्हां बीमारी छो था, अहिड़ी ख़तरनाक जेका जानलेवा आहे, तव्हांजी ज़िंदगी हली वञे, तव्हांजे ख़ानदाननि में हलंदी रहे इहा बीमारी, तव्हां उहा छो था वठो? तव्हां उहा न वठो, तव्हां उनजो बाइकाट कयो, उहो ज़रूरु रखंदो। पर जेकॾहिं तव्हां हरूभरू उन साॻिए माण्हू वटि पिया वेंदव, मार्केट आहे न, तव्हां वटि हजमनि जो छेड़ो ई कोन्हे। तव्हां हिकिड़ो हजम अहिड़ो जाचियो, उन हजम खे जेको आहे भले 2 रुपया मथे ॾियो, ॿिया तव्हां सभई जेकॾहिं उन वटि वेंदव, हुनखे अहसासु थींदो त मूंखे पाण में तब्दीली आणणु खपे, मूंखे सफ़ाई करणु खपे, या सफ़ाई मूं न कई त माण्हू मूं वटि न ईंदा, ऐं बेरोज़गार थींदुसि, बुख मरंदुसि। तंहिंजे करे तव्हांखे इहो हक़ु आहे त तव्हां पैसा ॾियो था, तव्हां पुछा कयो। ॿियो पाण वटि ॿाराड़ी में ॻोठनि में छा थींदो आहे, नंढड़ियूं जेके आहिनि उहे कन नक टोपाईंदियूं आहिनि, ॾाॾड़ी का वेहंदी आहे साॻी सुई ही कतार में विहारे हल, हीअं करे सभिनी में वञी चढ़ंदी, पोइ जंहिंमें बि जेकॾहिं का बीमारी आहे उहा सभिनी खे ॾींदी। तंहिंजे करे सुई केतिरे जी आहे, खणी पाण कोन था ठाहियूं, पाण पाकिस्तानी माशाला उहो सुई ठाहींदे पाखो कठाईंदे सुई टुटियो पए, तंहिंजे करे चाइना खां ईंदी आहे, इन करे सस्ती आहे, तव्हां बेपरवाह थियो। ऐं उहा सुई जेका आहे यको हिकिड़ी कोड़ी चवंदा आहिनि छा, उहा घुराए ऐं उहा उन सां जेको आहे इन्हनि खे टोपे, जॾहिं बि इहो थिए त उन ॾाॾड़ी खे बि सम्झाए छॾियो, पंहिंजे ॿारनि खे ॿियनि खे त इहो। ॿियो कॾहिं कॾहिं तौर जेके हजम जेके साॻे अस्तरे सां कंदा आहिनि, कमु लाहे वियो यको, वढे छॾी अमरान खे, वढण सां गॾु अलाए केतिरनि खे बीमारी ॾेई वियो, हिते बि तव्हांखे एहतियात करिणो आहे। ॿियो घरनि में अञा उहा शइ तव्हांजे ज़हन में बि कोन हूंदी त ॾंदण जेके आहिनि, ॾंदण असीं ॾियूं था, असांजे किन माण्हुनि जे वात मां रतु निकिरंदो आहे, उहो रत वारो ॾंदण जेकॾहिं हुन थोरो घणो साफ़ु कयो, ओढ़ो रखियो, ऐं उन रंग जो ॿियो आहे, उन घर में हिकिड़े हंधि ते रखियल आहिनि, अॻे भुलिजी हुन वारो ॾंदण जेकॾहिं आहे टूथ ब्रश, उहो इस्तेमालु कयो, तॾहिं थियण जा इम्कान आहिनि। ॿियो तव्हां ही जेको नेल कटर आहे, नेल कटर में कॾहिं कॾहिं रतु अची थो वञे, जेकॾहिं को बीमार आहे तव्हां में, उन जेके लॻो ऐं वरी हू वञी ॿिए कंहिंखे लॻो, उन सूरत में बि इहो थियण जो आहे। इन करे जेको आहे इन्हनि शयुनि ते तव्हांखे वधि में वधि एहतियात करणु खपे ऐं ध्यानु ॾियणु खपे, ऐं ॿियनि माण्हुनि ताईं बि इहा ॻाल्हि पहुचाइणु खपे। यादि रखो त ॿियनि जी भलाई में पंहिंजी भलाई आहे, ॿिए जे घर खे बाहि लॻी, सुभाणे असांजे घर खे बाहि लॻी सघे थी। ॿियो बीमार आहे, असां सम्झूं त असांजो इन सां को वास्तो न आहे, असांजो वास्तो आहे, असांखे वास्तो ॻंढणु खपे, असांखे सोचणु खपे, उन ते सम्झणु खपे, उनखे ॾस ॾियणु खपे, घटि में घटि माण्हुनि खे बीमार थियणु खपे। असां बीमार छो थियूं, भला असां ठीकु आहे कयूं न, दुनिया में ॿियनि हंधनि ते एतिरा माण्हू बीमार नथा थियनि जेतिरा असीं था थियूं, ॿार बि घणा था ॼणियूं त बीमार बि ओढ़ा ई था थियूं। भला इहो को असां ई आहियूं छा इन्हनि सभिनी शयुनि जो? जीअं हिकिड़ो अॻु में को ड्रामो हूंदो हो, हुन में ईंदो हो, अची पओ ॻीचीअ में मुंहिंजे हीअं जा हार झटपट में, पंहिंजे ख़र्च भाड़े सां हली आ यार झटपट में, सो जेका शइ झटपट में ॾे असांजी ॻीची में, असां ठीको त न आहे खयो, पर असां में तब्दीली बि अचणु खपे, असां उन्हनि हालनि में न हुजूं। ऐं ॿियो मौलवी साहिब खां वठी ॿियनि सभिनी खे हथ ॿधी अर्ज़ु थो कयां त यार जंहिंजो वात थो ॾिसां, जंहिंसां थो ॻाल्हायां, अधु कलाकु हुनखे लॻे थो त हू मूंखे जवाबु रुॻो ॾे। हाणे इहो केॾो टाइम जो आहे, उन खां पोइ वात इन नमूने जा कीअं किसो थींदो, इहो कीअं पंहिंजे ज़ालुनि सां प्यारु कंदा हूंदा, मूंखे इहो सम्झ में कोन आयो आहे हेसि ताईं। त तव्हां ईअं न थियो, इहो इन मां बीमारियूं आहिनि, तव्हांजो ख़र्चु आहे, तव्हां फ्रूट खाओ, तव्हां हीअ असांजो ॾिसो, और अक्सर औरतूं ॾिसंदो या हू ॿारड़ो हू ॾिसो, हुनजी हालति हिन जी उमिरि घणी आहे, लोही वारो जेको, हिन जी उमिरि घणी आहे, हा तुंहिंजी उमिरि घणी आहे, 14 लॻे थो त हीअ को 50 सालनि खां वॾो आहे, ॾिसो जहिड़ो ज़िंदह लाश। तव्हां अंदाज़ो लॻायो ही पंहिंजे ॿारनि जी इहा हालति कई अथव, तव्हां छा था भावियो? इन ते असां वेड़ कंदासीं, असां बीमारियुनि जे ख़िलाफ़ु, असां ज़ुल्मनि जे ख़िलाफ़ु, असां वॾेरनि जे ख़िलाफ़ु, असां अलाए कंहिंजे ख़िलाफ़ु हिननि माण्हुनि सां गॾिजी वेड़ूं विढ़ंदासीं। हुनजो ॾोह न आहे, हुन वीचारे खे असां मूं हिते न ॾिठा, हेतिरा ॿारड़ा ॾिठा, हितां खां गिग वहे पई, ऐं हिकिड़े हमराह सां मूं हीअ ॻाल्हायो, ई करे कलाकु लॻो, बाबा ॿुधा मूंखे वञिणो आहे, ऐं तुंहिंजी ॻाल्हि ॿुधा त सही। ॿियो हिकिड़ो ईअं थियो, मूंखे हिकिड़े दोस्त ॿुधायो, माफ़ु कजो,
जेकॾहिं तव्हांखे कंहिंखे ॾुखी लॻे त आऊं हथ तव्हांखे फ़ाइदे जी ॻाल्हि हिकिड़ी ॻाल्हि थो ॿुधायां काराचू गरियूं तमामु कबाड़ियूं हिकिड़ो हमराह को हितां जी कंहिं बस ते ईअं वियो पिए दरी वटां ॿांह खोलियल ऐं अछा कपिड़ा उन्हनि खे कल्फ लॻल इस्त्री करे हीअं ॿांह रखियो वेठो मथे हिकिड़ो हमराह वेठो ईअं ई पान पे अलाए छा जेको हुअसि वात में उन वॼाई जीअं हुन गोबो उछलियो ॾे हुनजी ॿांह ते हुन हणी हितां ई सॼो रत थी वियो मुड़ुसु हू चुप थी वियो ठहियो अंदरि जेको ॿिए सीट ते हिन पासे जेको वेठो उनखे ॾाढी कावड़ चढ़ी हुन चयो यार हिन ते ॿेड़ी ॿोड़े छॾी तुंहिंजी चई हाणे छा करियांसि वरी कई जेको वणे सो हुनखे कावड़ चढ़ी सो बूथ कढी हुनखे हकल कयईं जेसीं हकल करे तेसि ताईं वरी हुन ॿियो हुनजी सॼी शिकिल विञाए छॾी तव्हां हिते त आऊं ईअं थो ॾिसां ऐं चवां थो त हिते रंग करण वारनि जी त ज़रूरत ई कोन्हे हीउ पेंट थियो वञे सॼो किसो ईअं न कयो महिरबानी कयो तब्दीली आणियो ऐं पंहिंजो पाण सां दुश्मनी न कयो पंहिंजे घरनि सां पंहिंजे ॿारनि सां पंहिंजे मुस्तक़बिल सां ईअं न कयो ऐं मां हथु अॼु आऊं ॾिसां त हथु केरु थो खणे त असां इन मां हथु खणंदासीं पहिरीं त मौलवी साहिब खे आऊं गुज़ारिश कंदुसि उहो हथु मथे खणो न मां हिकिड़ो मिंट इजाज़त वठो लेडी डॉक्टर फारिग थींदो वीचारियुनि